बहुत साल पहली छत्तीसगढ़ के हरे भरे जंगल अउ खेत खार से घिरे एक छोटे गांव में मुरारी नामों के गरीब किसान रहिस। मुरारी दिन रात खेत में काम करत रहिस। भोर ले संझा तक धूप पानी सहत खेत ला जोते, बीज बोए, मेहनत करते रहे, पर किस्मत ओकर साथ नहीं दिस। घर में गरीबी ऐसन हो गे रहिस जैसे अंधियार, खाली हांडी चूल्हा ऊपर टंगे, छप्पर फूटा, दीवार ले माटी झरझर गिरत रहे, कपड़ा फटा पुराना, तन ढाके ला मुश्किल। सबसे बड़े दुख रहिस, ओकर पत्नी बीमारी ले जूझत रहिस, जिनगी म खाए बर रोटी नइ मिलत रहिस, अउ इलाज के खर्चा दूर दूर तक नजर नइ आइस। लइका मन भूख ले रोवत रहिन, ओ रोए के आवाज मुरारी के हृदय ला चीर देत रहिस। गांव म लखन साहू नाव के अमीर मालिक रहिस। ओकर कोठी किला जइसन, भंडार सोना चांदी ले भरे, पर दया, करुणा ओकर मन ले कब के बिदा होगे रहिस। लखन के आंखी म बस घमंड अउ अहंकार चमकत रहिस। एक दिन जब पत्नी के हालात बिगड़ गिस, मुरारी अपन कांपत कदम लखन साहू के दुआरी पहुंचाइस। आंखी म आंसू, मन म उम्मीद, शायद आज मालिक दया करिहें। मुरारी हाथ जोड़ के कहिस, "साहू जी, मोर बाई बीमार हे, इलाज बर कछु पैसा दे दव, मैं खेत बाड़ी में काम करके चुका देहूं।" लखन सुन के ठट्ठा हंसी मारिस अउ घमंडी बोली म कहिस, "जा भिखारी, तोर किस्मत म कुछु नइ हावय, तोर ले का होही, ते हमेशा भिखारी ही रहिबे।" ए बात तीर जइसन मुरारी के मन ला भेद दिस। आंखी म आंसू, दिल म लाचारी, पर घरवाली अउ लइका के खातिर ओकर मन हार नइ मानिस। गांव म एक पैगा रहिस, जे मंत्र तंत्र अउ अजीब अजीब शक्ति म निपुण रहिस। लोग मन कहें कि ओकर पास अइसन जादू रहिस, जे अदृश्य ताकत ला जगाही। मुरारी हिम्मत जुटा के ओकर पास गिस। बैगा ध्यान म बैठिस, मंत्र जपिस, धुआं अउ राख ले अजीब आकृति बनिस। धीरे धीरे धुआं ले छोट कद के बिखरे बाल वाले डरावना चेहरा धर के जीव प्रकट होइस। चट्टिया मट्टिया, ओ मन अइसन दिखय जइसे रात के अंधियार म चट फिरत छाया। छोट कद, मोटा हाथ पांव, आंखी चमकत अउ मुंह ले गरज जइसन आवाज निकाले। बैगा आदेश दीस, "चट्टिया मट्टिया, जाके लखन साहू के भंडार ले सोना चांदी उठा के मुरारी के घर भर दव। गरीब मनखे ला जिनगी देव।" फेर का रहिस, रात भर चटिया मटिया लखन साहू के घर म चुपचाप घुस घुस के धन दौलत उठाइस अउ मुरारी के झोपड़ी म भरत रहिस। भोर ले मुरारी के घर चमकत रहिस, सोना चांदी अन्न धान भरे भंडार। धीरे धीरे मुरारी के जिनगी बदल गे, झोपड़ी महल बन गे, खाली हांडी ह अब पकवान ले भर गिन। भूख ले तरसत लइका ह अब हंसी खुशी म खेलत रहिन। गांव वाले हैरान रहि गे, कइसन मुरारी गरीब ले अमीर बन गे, पर धन संग मन के रंग बदलथे। मुरारी जेन दुख के पहाड़ सहिस, अब ओकर मन दूसर के दुख ला समझे नइ सकिस। गरीब मनखे मदद मांगत आइन, पर मुरारी हंसी म टाल दीस, "अब मोला काकर मदद चाही? मोर ले बड़े कउन हावय गांव म?" जे मनखे ला दुख के पीरा रहिस, ओही दूसर के पीरा के मजाक बनाए लगिस। घमंड अउ अहंकार ओकर मन ला खा डारिस। चटिया मटिया जेन ओकर खातिर रात दिन धन बटोरे रहिन, मुरारी के ए बदलाव देख के गुस्सा ले भर गिन। ओमन सोचिन, "जेहा मान गुन नइ करे, ओला काबर मदद करबो? घमंडी मनखे ला धन नइ मिलना चाही।" एक रात, जब पूरा गांव नींद म डूबे रहिस, चटिया मटिया गरज गरज के निकलिन। लखन साहू के घर ले धन लाने वाले ओही हाथ अब मुरारी के धन दौलत ला राख म बदल डारिन। सोना चांदी पल भर म धूल बन गे, महल धराशायी होगे, अन्न भंडार गायब होगे। सुबह जब गांव वाले उठिन, मुरारी फेर ले खाली हाथ रहिस। ओकर आंखी म पछतावा, दिल म पीरा। अब ओला समझ म आइस। धन टिकथे त मन के नेकी ले, दया अउ करुणा ले। लोभ अउ घमंड धन ला राख बना देथे। गांव वाले कहिन, धन टिके नइ रहय, जेकर मन म लोभ अउ घमंड भरे रहे। गरीब के मदद कर, दूसर के दुख बांट, यही सबसे बड़े धर्म हावय। मुरारी जिनगी भर पछतावत रहिगे। सिख हवय, धन बर मेहनत जरूरी हे, पर मन बर नेकी अउ दया जरूरी हे। घमंड के बगिया म सुख के फूल नइ खिलय, दूसर के दुख बांटना सबसे बड़े धर्म हावय।